तुहार चिकन बाटे पेट बाटे बड़ी यार भाग भइल बाटे भेंट खाले खाले ढोड़ी तुहार चिकन बाटे पेट बाटे बड़ी यार भाग भइल बाटे भेंट मौका पचौका खूबे आज मारम बोली कौन तोरा मिलनुआ DJ आनंद प्रोडक्शन लेके घूमे लगाई फलाए अच्छा टाइम बनुआ हो हेलो भाग जो मुमना माफिया मोरा मौज हाँ तो देख ले महबू लेके घूमे लगाई फलाए नी टाइम बनुआ हो तो का करी भाग जो मुमना माफिया मोरा मौज DJ आनंद म्यूजिक बाय सोनू सिंह आनंद मिक्सिंग बोले बंदूक बारूद से खाली चल पाओ कद काम हो अच्छा आँख देखलैलस जेवा करा के पहिलस काम तमाम हो शोभी चक तेरा बाबा तेरे का सुन तेरा बाबा जानी हमके हम कावो जानी हमके जदी चाह दे हम उठावाइले हम तोहके अब हमके पटावो का बन्हुआ हो बोला लेके घूमे लगाई फलाएनी टाइम बनुआ हो अच्छा भाग जो मुमना माफिया मोर मौज हमहू कम ना हनी ऐठ मत हो लेके घूमे लगाई फलाएनी टाइम बनुआ हो भाग जो मुमना माफिया मोर मौज तो ठीक है बात आनंद मिक्सिंग शोभी चक शंकर गोलू के बोलाई का अपना बारे में बताई का तू बुझा न छुर छुरी गड्डी नोट के दिखाई का बिट्टू सोनू का बोल तो रजनुआ हो लेके घूमे लगाई फलाएनी टाइम बनुआ हो भाग जो मुमना माफिया मोर मौज हो लेके घूमे लगाई फलाएनी टाइम बनुआ हो DJ आनंद प्रोडक्शन मुमना माफिया मोर मौज तो बुझा राइफल के छली लगावे के पड़ी।